विभुं विश्वनाथं जगन्नाथनाथं सदानन्दभाजम् भवद्भव्यभूतेश्वरं भूतनाथं शिवं शङ्करं शम्भुमीशानमीडे गलैरुण्डमालं तनौ सर्पजालं महाकालकालं गणेशादिबालम् जटाजूटगङ्गोत्तरङ्गै विशिष्यं शिवं शङ्करं शम्भुमीशानमीडे मुदामाकरं मण्डनं मण्डयन्तं महामण्डलं भस्मभूषाधरन्तम् अनादिम् अपारं महामोहमारं शिवं शङ्करं शम्भुमीशानमीडे वटादो निवासं महाट्टाटहासं महापापनाशं सदा सुप्रकाशं गिरीशं गणेशं सुरेशं महेशं शिवं शङ्करं शम्भुमीशानमीडे गिरीन्द्रात्मजा संगृहीतात्तदेहं गिरौ संस्थितौ सर्वदा पन्नगेहम् परब्रह्म ब्रह्मादिनिर्वन्द्यमानं शिवं शङ्करं